हवार उठन पहला आपी खाली पेट पीदो एक गिलास नींबू पाणी, अन बाद में मोटरसाइकिल लेन मैं और रस्तो निकल गया समदड़ी। अठे आयन पहला खादी आपी पाणी पूड़ी, पाणी पूड़ी झारो करेन आपी लीधो एक गिलास बादाम शेक, अन बाद में सीधा आपी खेत। खेत में आज भाळ वाया था धोन, अठे वायोड़ी है बाजरी। घरे आयन कीधी आपी राखड़ी, हेवो वणावणी हरू, क्योंकि राखड़ी आई री नेड़ी, अन वास्ते हेवो वणावणी धबाधब कीधो काम हरू। मैं हलाई मशीन और भाई और दोस्त आयोड़ा तो जो एक कीधी आपरे हेवो वणावा में हेल्प। तो हेवा रो काम निवण सीधा आपी बैठा बस में, क्योंकि मारे दोस्तों रेंगो भेळा वेने गए तो ट्रिप प्लान परशुराम महादेव जावा रो, अन वास्ते मैं होंज पहला बैठा बस में, अन बाद में आपणे लागी बैठा बैठा भूख, तो नमकीन नी खोखो और थैली तो हाथे हती, पाड़े वणायोड़ी थी पूड़ियों, तो अनु झारो करेन सीधा आपरे बस रोकी ओम बंधारे, अठे ओम बंधारे दर्शन कीधा। अठू लीधो दर्शन करेन आशीर्वाद। तो थोरे हेंगो भाई कुण कुण ओम बंधारे गियोड़ो एक बार कमेंट करूँ जरूर बतावजो। तो मारो तो सफर है तो बस में जीव दोरो नी हुवे, अन वास्ते दोस्त हेंग भेळा वेन पीदो ठंडो, अन बाद में बस ने रवाना कीधी, सीधी रोकी नाडोल मारे, अठे दर्शन करे पण सुबह वेगा निकले आपी सोनाणा खेतलाजी मंदिर और आरती वेगा नदियों बीजी देखी पण सीधा आपी पुगा सोनाणा खेतलाजी। बावसी रे अठे दर्शन करीन आपी सीधे मंदिर पाड़े साइड में ऊपर। अठे सटे देखियो अठे खूबसूरत नजारो, क्योंकि सूरज री होमी कील पहले पड़े अठे मंदिर माथे। पछे वठे दोस्त भेळा हेंग वेन अठे बनाया मिनी व्लॉग, क्योंकि व्लॉग बनावा मजो ही अलग अठे। नजारो है तो अठे खूबसूरत और शानदार। अठू बावसी दर्शन करें सीधी बस रवाना कीधी परशुराम जी मंदिर और रस्ता में आड़ो नजारो वेतो जाणे कि कश्मीर लद्दाख जाओ रियो, नजारा तो जोरदार और शानदार। और वण में भी आपरे हाथे हाथे दोस्त, दोस्त और हाथे ट्रिप में जावा मजो अलग। सीधे परशुराम जी महादेव पूगे। आज तो होमवार हवार थी पोरा थे भीड़ कम, जद टेम में जाइन कुंड में कीधो हनोन, हनोन करने अठू डील ने कीधो ठाडो, भेळा वेन अठे वणी रीलो। क्योंकि मोरे माथा में पड़तो तो सीधो झरना ठंडो पाणी। बात तो ये भाई अठे रो पाणी हर टाइम ठंडो ज मळे, उनाळो जो सा हियाळो। हिनोन करने आए बारे, बारे आवत पण आपो नाड़ी जोरी भूख लागी, मसीवड़ा कीधो नाश्तो, पछे सीधी कीधी आपी सड़ाई। क्योंकि भूखी पेट आपो सड़ाई हरू वे कोनी, सड़ाई लागती थी घणी आसान, पर है थी घणी मोटी, क्योंकि 4-5 किलोमीटर अठे पैदल सड़ाई। थोड़ी बहुत सड़े पण मारा हाला थाका पर ढूका था, पसीना आवा ढूका था माथा में वाला, पछे होच हुयो कि मनक तो केदारनाथ ही सड़े, तो आपरे 4-5 किलोमीटर परशुराम सड़ा में आड़ो कोई जोर है। बस में वणियोड़े आपे सेवा वास्ते नींबू पाणी री सब व्यवस्था दीदोड़ी है। आज तो हरामण होमवार सड़नो तो मने घणी आकाश नो करें तो बीजो भूख तो सहन व्या कोनी, अन वास्ते नाश्तो वगैरह करे पण सड़िया। तो सड़ाई करेन आपरे हाला थाका ढूको थोड़ी चीज कीधो वही में, पछे सड़ाई कीधी पछे हरू। अपन अठू दिखा ढूको तो मंदिर लागतो तो घणो आधो किलोमीटर जियो पर हेती घणी आ ऊपर सड़ाई। और अठे आवतो पण मौसम है तो एकदम ठंडो, हल्की हल्की बरसात वेती रे। और ओ मंदिर बणियो भाखरो टच पाछो ऊपर। अतरी टाइम नीचे ऊपर आवा में नी लागी, वंती हली टाइम लागी अठे रेण में, क्योंकि अठे आज होमवार हती भीड़ घणी, तो दर्शन तो आपे कीधा परा। पाछा नीचे आईने आपे कीधो अन पाछा कुंड में ठंडो ठंडो पाणी हिनोन, पाछा डील ने कीधो ठाडो। हनोन बीजो कीधो जर अपन लागी जोरदार भूख, जर दोस्तों ने भेळा करीने आपी खाधो खाणो, खाणो बीजो खाए पण देख लो अठे रो नजारो। सुबह तो अठे हमूली भीड़ नी हती, बस पाछा मैं 12-1 बजे उतरे जर जोरदार है थी भीड़। अठे रहता वो लोक नृत्य बाकी। वठू दर्शन बीजा करीने बस ने रवाना कीधी। आज रोकी बस सीधी नीलकंठ, अठे आया तो आज होमवार मेळो, ते मेळा में लीधी आपी गुल्फी, गुल्फी बीजी खाई पीने बस आपी पीधी कॉफी। पी पी आज परशुराम रो महादेव व्लॉग कीधो अठीस पूरो।